हाँ बोलो ने। स्वामी तोरा कहै छियन तू बात किया ने मानै छो हरिणिया? बेटा दरबर मारने आबई। ऐ सूजागंज के बाजार बड़ी दूर लागैया हरिणिया। रे कतऽ लिए रे? ए एते लिए यौ। से कोन जरूरी लागि गेलो जे एतऽ तक एलही रे? कहि देबौ। एलही तू कतऽ एलही? कहि दियौ। अरे बोल ना रे, कतऽ एलही रे? की कहबौ। हाँ। जहिया से तोहर बाप जन्मल ओकर मूड़न नहि करेलौ यौ। अरे अपन बाप थोड़े मुड़न करबै लए रखने रहियौ। की कहबौ। आँय? की कहबौ। की कहबौ? मोचे रहतै एते से लए के एते तक के। अच्छा। दाढ़िए रहतै एते तक के। अच्छा। बड़ा लटकेने रहे। अच्छा। ओइ सिनूर लगेने रहे। अच्छा। आ कपार में कीन लेने रहे एते मोट के। ओ आ उ तोहर कका रहियौ। कोन रे? उ हौ। हम देखलियै ये। की कहबौ। हाँ। उ जे छै। हाँ। भरि मुँह सिनूर लगा लेलकै। अच्छा। मुँह फुला के धोप के लेलकै। मुँह फुलेने रहै? आ पीछा में लकड़ी लेलकै। अच्छा। आ आ एते मोटका कीन लेलकै। ओ दू आदमी छै रे? हँ। आँय? की कहलकौ रे? कहलकै हमे 7 दिन 7 राति के भूखल भीतर ब्राह्मण छियै। अच्छा। आठमा उपास तोरे दुआरे एलियै यौ। की कहलकौ हम 7 दिन के भूखल छियै? हँ। हरिणिया, अरे भोजन के बारे में पुछलो रहे ने बेटा? हमे सब कुछ पुछलियै, पिताजी कहलकै तोरा हाथ से नहि लिखै छौ। ओ की कहलकौ तोरा हाथ से भोजन नहि लिखैये? हँ। हरिणिया, लागै छौ कोइ अपना दरवाजा पर मुनि महात्मा आबि गेलो ये। स्वामी ना। हाँ हरिणिया। जल्दी से यो। हाँ बोलो ने। जल्दी से चलो स्वामी। ठीक छै चलो। लागैये कोई मुनि महात्मा द्वार पर भूखल त नहि चलि एलै। बात ठीक कहै छौ हरिणिया। चालियो ये। ए स्वामी ना। प्रणाम महात्मा बाबा। प्रणाम बाबा। खुश रह हरि सेवक। महाराज आज बहुत दिन के बाद सरकार दीक्षा के दरवाजा आलिए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल या हरि सेवक। महाराज यदि अपने रास्ता भटक हरिदास के दरवाजा तक हेलो सरकार। हाँ हरि सेवक। जब अपने रास्ता भटक हरिदास के दरवाजा तक चले लिए गुरुदेव तो बाबा एक बात सुन लियो। हाँ हरि सेवक। हम जाति का धर्म जाति डोम से सरकार अगर अपने हमारा दरवाजा पर भूखल चले लिए ये तो अपने आदेश करबे बाबा के अपने भोजन की करबे। अरे पटना नगर में 12 वरण बसई है बाबा अपने जिनका दरवाजा पर भोजन करबे हरिदास अपने के भोजन करा देते। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। ई बाबा ककरो दरवाजा पर भोजन करे वाला नहीं छै। बाबा हमारा दरवाजा पर भोजन करबे। हाँ अहे के दरवाजा पर भोजन होते। तो बाबा यदि अपने हरिदास के दरवाजा पर भोजन करे ले चाहे छियै तो बाबा आदेश करियो कि भोजन की करबै। भोजन तब करबा हरि सेवक। हाँ कि पहले तू सब कर ओकर बाद हम भोजन करबे। महाराज अरे भोजन के बारे में सबके कौन जरूरी है गुरुदेव? जरूरी है किया भर दिन भूखल छो से। जब तक तू संत न करबो तब तक भोजन हम न करबो। बाबा 11 बजे हमरा मचान पर के सुत रहलिए। हाँ ओ ठीक छे बाबा अपने के संग साथ में सब क्या लेबे गुरुदेव? जरूर सत करबे तबे हम भोजन करबो। ठीक छे बाबा। हरिनिया। हाँ स्वामी। बाबा कहिया हरिदास तोरा दरवाजा पर तब भोजन करबाओ तब तोहर पानी चाय पी सकै छियौ जब तू हमरा साथ सत क्या लेबहो। स्वामी। हाँ हरिनिया। कोई जो द्वार पर आवे तो स्वामी बुझियो भगवान द्वार एले। हरिनिया तोरा सनक जो परिवार सबके भगवान देतिये ने तो सबके द्वार पर अतिथि जाय के साथ सब चीज मिल जतिये। बाबा कहिए पहले सत करो तकर बाद तोरा कन चाय पानी चलते। भोरे से बाबा भूखल मचान पर बैसलिए। आए ये ताता करिया महात्मा आहु धारती हो धाम राजा बाबा के। आहु तो सरसाता करिया महात्मा आहु दिन कर दीना नाथ हो बाबा के। किया हो महात्मा तोरा से चल नरकई में सन होरा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत कहने छो हरि सेवक। हाँ बाबा। सत के पालन करे पड़ता हरि सेवक। महाराज यदि अपने के संग साथ में हरिदास सत कह लेलकै ये अपने का बस भोजन करते बाबा। भोजन करा ने देबहो। महाराज अपने आदेश ते करियो बाबा, अपने भोजन की करबै सरकार। ए महावीर जी, भोजन जरूर करे। महावीर जी, हमरे नाम छे धर्मराज, और हमरे नाम छे जमराज, और हमरे नाम छे कालिदास। जे हमरा से छल करते महावीर, ओकरा विनाश कह देबे महावीर जी। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ठीक छे हरि सेवक, तोरा द्वार पर एक गुरु महाराज के भोजन लिखैया। आदेश करियो बाबा। तोरा द्वार पर भोजन लिखैया मधु मांस के भोजन। महाराज ऐ संसार में बहुत एहन संत के देखलिए गुरुदेव, लेकिन मधु मांस के भोजन नहीं ककरो देखलिए महाराज करे। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा पहले कलिया कि सोच विचार के सत करो। महाराज अपने कौन है संत छिए जे अपने मधुमांस के भोजन मांगे छिए गुरुदेव? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर हरि सेवक। हाँ बाबा। ऐ गुरु महाराज के मधुमांस भोजन लिखैया। बाबा अपने हरिदास के साथ हूँ काम कह दिलिए ये कि जे भगवान और बाली के बीच के बात रहे गुरुदेव। महाराज रामचरितमानस मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि कारण कवन नाथ मोहे मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। नाथ अपने ठीक वह काम कर लिए हरिदास के साथ गुरुदेव। फिर गोस्वामी जी लिखलखिन है दोसर पंक्ति में की लिखलकै ये कि निर्मल मंजन सो मोहि पावा, अच्छल कपट मह छिद्र न भावा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर रमन सुलन नहीं लिए, हमरा मधु मांस भोजन चाहिए। महाराज ऐ हरिदास के भीतर में कोई कपट नहीं है बाबा, कोई छल नहीं है गुरुदेव। ठीक छे बाबा, अपने मधुमांस के भोजन मांग लिए ये तो हरिदास अपने के मधुमांस के भोजन करे थे बाबा। ठीक छे हरि सेवक, जल्दी करो बाबा। तब तक अपने हरिदास के टुटली मरिया में आराम करिया, तब तक अपने के भोजन के सामग्री तैयार करे छी गुरुदेव। ठीक छे हरि सेवक। ठीक छे बाबा। हरिनिया। हाँ स्वामी। आप की करभो बाबा कहिया हरिदास तोरा दरवाजा पर हमरा मधुमांस के भोजन लिखल गई गुरुदेव। स्वामी। हाँ हरिनिया। आ संसार में हाँ आप सत्य में रहता। हरिनिया एक बात कहै छी, अगर बात के मान गेलिए तो बाबा के तुरंत भोजन करा देबै। कौन बात स्वामी? हरिनिया बाबा दरवाजा पर न बैसलिए। हाँ। चलो चलो सूजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई खस्सी मार मांस बेचैया। हाँ। चलो चलो जल्दी से लाइव के बाबा के भोजन करा दिए। बाबा की जाने गेले कि खस्सी पठा के मांस से कि मधु मांस से। से तो बाबा द्वार पर छे, बाबा नहीं जानते साहब। ठीक छे हरिनिया चलू। बाबा के की पता खसी पठा के मांस छिए कि मधु मांस। हाँ हरिनिया। महावीर जी देख लो हरि सेवक के सुजागंज बाजार जा रहा है खस्सी पट्ठा के मांस के लिए। ओकरा से भोजन मांग लिए मधु मांस के भोजन, उ जा रहा है खस्सी पट्ठा के मांस के लिए। हे हो महावीर जी सुजागंज बाजार में महावीर जी लागल हटिया ये महावीर जी माया निर्माण कर देवे महावीर जी लागल हटिया अंधेरा भा जेते सुजागंज बाजार में कुछ नहीं मिलते महावीर जी। जत्ता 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 महावीर जी ओकरा होते होते ठोकर लगना छे। आ हे माया के रा माया रूपी बाबू काली दाता हो या पर माया तार हो बीसा तार हो। ए लागल ये हटिया महावीर उतर हाजे गई गई हो नहीं मिलत सुजागन बाजार हो। ठीक से महावीर जी चलो हरि सेवक जा रहा है सुजागन बाजार। स्वामी हाँ हरिणिया सही कलिए बाबा द्वार पर छे बाबा की जानते कि खसी पठार के मानसी है कि मधुमान। हाँ हरिणिया चलो जल्दी से। आए भागले ये स्वामी जी भागले ये आइयो भागले ए ये चल लायो ए ये साथी जी ये जो मालो ये सुजागन ए बाबा ए स्वामी हाँ हरिणिया कल हो रे यही जगह खसी पठा के मांस की दुकान ये हाँ कहाँ कतो ये स्वामी लेकिन लागै छो हरिणिया काहे सुजागंज बाजार बड़ा उदास लागै है। बात सही कहलो। आइ लागै छे कि सुजागंज बाजार में कोई आदमी नहीं है लागै है भन भन करै छो हरिणिया। इतने रात का जो करबो तो कहने है तने हरिणिया हाँ अई मोर पर इमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे लेकिन लागै है सवेरे दुकान दौड़ी तो समेट नहीं लेलकै। जिक्र हो ने कनो अलग दुकान लगे नहीं ते। आय घीच के लाबै छै तऽ पछलगुआ बरत रख ओते जाइ छै। हाँ बोलो ने, छै कहाँ है? जिक्रो ने स्वामी। ए अमला कमला हो। हाँ? ओ बाबू, अमला कमला है। केकरा की भेलो रे? बाप रे, तो बड़ा कड़गड़ आदमी जागल छै हो। अरे भाजी, के बात बोले छो ना हो? चोरबा छी रे। ओ बाबू, ई त भरि गाम हल्ला करते चोर चोर। ए भैया, हम चोर नहीं छे हो। के तोरा संग में चोर नहीं एलो रे? हे भगवान! ए ओ भैया, अरे हम हरिदास बोले छे हो। हाँ रे, हम तो सब चीज देखे छियो रे। भैया। बोलो भाजी। कैचा इठा एमला केमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। केकर खस्सी मारे रहे? अरे भैया, वो मांस वाला हो। आ तऽ कहै छै केकर खस्सी रहियै? अरे भैया, ककरो खरीदे के नहीं बेचे हेतै। के? एमला केमला। कतौ का छी? अरे भाजी, बुच्चर हो। के बुच्चर? जे बाजार में भैया मांस बेचे रहे। कतऽ बेचे रहे? अरे यही जगह बेचे रहे, यही मोड़ पर ओकर दुकान रहे भैया। कतऽ गेलै? यहाँ न तोरा से पूछे छो, तू जागल छो हो, कहीं देखल हो ये? तू देखला है? आब ले, उल्टे पुल्टे बात करे छो तू। के तू करे छो? की कहला? हैं? अरे तोरा कहै छा भैया, देखलो तो बता दे, कथी ले एते बात बनाबै छो? खस्सी वाला? हाँ। वएह जे रहै? हाँ हाँ, जे ऐ सूजागंज बाजार में मांस बेचे रहे भैया। उ चलि गेलै। चल गेलै? एकदम चलि गेलै। देख ने, अभिये गेला कुछ देर पहिले। आय? नहीं यूं जाय रहे बकरी तऽ यूं घिचने घिचने घिचने। कितना जा रहा है? ए हो अमला कमला हो, लागै छै घिचने घिचने जा रहा है। बकरी चोर छियै। चलि गेलै स्वामी। ई तऽ जरगरे बकरी रहे, बेचलकै नहि, चलि गेलै। आब लागै ये संसार में जाति नहीं बचत स्वामी। हरिणिया। हाँ। आप की करबो? लागै है बाबा कहीं भूखल अपना दरवाजा से नहीं चलि जाए। हाँ स्वामी। हरिणिया, एक बात कहै छी, अगर बात के मान गेल हो तो बाबा के तुरंत भोजन करा दी हो हरिणिया। हाँ। चलो चलो, जब सूजागंज बाजार आबै रहियै तो एक नदी तालाब बहे रहे। जब मैं देखलियै एक लाश भासल जा रहे हरिणिया। स्वामी ना। हाँ हरिणिया। केना लहास के मांस बाबा के भोजन करे हो? यह बात कहै छै ने कि कोई भी काज करे से पहले तू रोक दो छो। चलो चलो, लाश के अच्छा मांस तलाश लेबै आ बाबा के भोजन करा देबै। बाबा की जाने गेले कि लाश के मांस से की मधु मांस से हरिणिया। निया। ठीक छै, चलू। ठीक छै, चलो। ऐ, चलिए जे दलकै नहारी जी। रातिया हो की नारा हो चललई। रातिया रहलैया? हे आकात लागल छै। आँय? सामी। हाँ हरिणिया। याद नहीं छै सामी? याद छै। ई कानै किया छै हे? अरे कोन विपद पड़लो, क्या कानै छी रे? रे भंडार, अरे आँय? एकरा हुचकी तऽ नहि उठल छै? आँय? एना किया करै छै? ई तऽ लागै छै की ने काँव काँव करै छै। सामी। आँय? वाह, एते बड़ी रात के कुत्ता कतऽ लागै छै? सामी, याद नहीं छै? आँय? देखो जिंदा ये कि नहीं।